राज्य सरकार के किसान मन के हित म अहम फैसला। कोदो, कुटकी अउ रागी फसल के खरीदी बर अब 15 फरवरी तक बढ़ाए गइस समय अवधि। एखर पहिली 31 जनवरी तक रहिस समय निर्धारित। 26 जनवरी के दिन अपन नियमितीकरण के घोषणा नइ होए म अब अनियमित कर्मचारी मन करही सांकेतिक विरोध। कर्मचारी मन काला पट्टी लगा के कार्यालय म करही काम। जल्द घोषणा नइ होए म शुरू करही आंदोलन। 3 फरवरी के राहुल गांधी आही रायपुर। राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के करही आगाज। सीएम भूपेश दिए रहिस नेवता। राज्योत्सव स्थल म होही कार्यक्रम। कोरोना के प्रसार कम होए के बाद अब फेर स्कूल म ऑफलाइन कक्षा होवइया हे शुरू। राजनांदगांव म 10वीं अउ 12वीं कक्षा के 1 फरवरी ले शुरू करे बर आदेश होइस जारी। कोरोना के संक्रमण म आवत हे आंशिक कमी। शुक्रवार के प्रदेश म मिलिस 3919 नवा केस, 11 लोगन के होइस मौत। बस्तर के कोंटा म आठ स्कूली लइकन अउ टीचर के रिपोर्ट आइस पॉजिटिव। जगदलपुर निर्वाचन शाखा म छह कर्मचारी पॉजिटिव। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश के बाद रायपुर कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के मार्गदर्शन म देर रात जिला के कई क्षेत्र म खनिज विभाग के संयुक्त टीम करिस ताबड़तोड़ कार्रवाई। अवैध रेती परिवहन करत 20 वाहन करे गइस जब्त। हिमालयी क्षेत्र ले आवत ठंडा हवा ले प्रदेश के मौसम म अभी अउ रइही जाड़ा। प्रदेश म जारी शीतलहर फरवरी के पहली सप्ताह तक जारी रहे के मौसम विभाग जताए हे संभावना। बिलासपुर रेल मंडल के रूपोन झलवाड़ा सेक्शन म तीसरा लाइन कनेक्टिविटी के काम के चलत रानी कमलापति एक्सप्रेस, दुर्ग कानपुर एक्सप्रेस, भोपाल बिलासपुर समेत 18 ट्रेन ल 1 से 8 फरवरी तक करे गइस रद्द। राजनांदगांव जिला के पर्वतारोही रोहित झा एक अउ कीर्तिमान रच के जिला समेत प्रदेश ल करिस गौरवान्वित। गणतंत्र दिवस म 14,300 फुट के पर्वत शिखर म 280 फुट के तिरंगा फहरा के बनाइस विश्व रिकॉर्ड।